ज्वजलपा, वर्णी अर्गनाइजेसनया न्हियान्हिथंया प्रस्तुति WDB स्वयाच्वनादीपिं सकसितं लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। WDB ज्याझ्वःया थौंया ज्याझ्वः 913 कागु संस्करण खः। थौं नेपाल संवत् 1144 दँ पोहेलागा अष्टमी खः धाःसा थौंया ज्याझ्वःस शनिबाः जूगुलिं झीसं व्यापार व्यवसाययात कयाः खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। थौंया ज्याझ्वःस महिला उद्यमी मय्जु दिव्यतारा तुलाधरजुलिसे खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। वय्कः अन्नपूर्ण ह्यान्डिक्राफ्टया सञ्चालक अर्थात् थुवाः जुयादी धाःसा वय्कःलिसे सुनानं न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा जुमय् स्वानाच्वनादीपिन्सं ल्हाःल्ह्वनादीत लिपा इनाप यायेगु जुइ। नापं फेसबुक लाइभ स्वयाच्वनादीपिन्सं लाइभ जुयाच्वंगु थासय् न्ह्यसः च्वयादीत इनाप यानाच्वना। दकलय् न्हापालाक हनेबहःम्ह तता दिव्यतारा तुलाधरजुयात ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ज्वजलपा तता। ज्वजलपा हजुर। आः थुथाय् चाहिँ छिगुपति ह्यान्डिक्राफ्ट, अझ नं धायेगु खःसा अन्नपूर्ण ह्यान्डिक्राफ्ट, मखुला, थुकिपाखें चाहिँ छु छु सामान उत्पादन यानाच्वनादियागु दु? खास जिगुपति आः थौंकन्हय् जिं चाहिँ उत्पादन यानाच्वनागु धयागु मुख्य चाहिँ प्राकृतिक रेशा सम्बन्धी खः। उकी मध्यय् नं विशेष यानाः जिं चाहिँ केराया सामानत दय्काच्वना। हजुर। केराया सामान धकाः छु छु सामान दय्काच्वनादिया? केरा धयागु छु धाःसा केराया फल लिकाये धुंकाः उकिया थाम, उकिया खम्बा दइ, व चाहिँ वांछ्वयेगु चिज खः। उकियात प्रशोधन यानाः झीसं चाहिँ कापःत दय्काच्वनागु दु। उकिं यानाः ब्यागत, उकी वेस्टकोट, झीसं लं कापः सुरु यानाच्वनागु दु। हजुर, धाःसा चाहिँ केराया थामयापति गु चाहिँ वांछ्वयेपति खः, उकित चाहिँ रियुज यानाः उकिपाखें चाहिँ सामान दय्काच्वनादिया। हजुर। आः थ्व ख्यलय् ह्यान्डिक्राफ्ट हे छगू हिसाबं धायेगु खःसा छिं गुलि नं इन्भाइरोमेन्ट बांलाकेगु निंतिं या इन्भाइरोमेन्ट सपोर्ट यायेगु हिसाबं नं ज्या यानाच्वनादीगु दु, मखुला। आः थ्व ह्यान्डिक्राफ्ट लागाय् चाहिँ छि गुकथं लात, सुरुवातं छुं कनादी ला, गय् यानाः चाहिँ थ्व ख्यलय् लात? खास थ्व चाहिँ जि चाहिँ थुकी चाहिँ झीसं सुरुवात धयागु चाहिँ जि चाहिँ नेपाल हस्तकला महासंघया कार्य समिति जुयाः च्वनाच्वनागु खः, थ्व 10 वर्ष न्ह्यः ति। अले उकी यति विशेष चाहिँ जिं थासय् गामय् गामय् वनाः तालिम ब्यूगु व्यवस्थापन यानाच्वनागु, तालिम ब्यूनाच्वना। अले छकः तालिम नवलपरासी तालिम ब्यूनाबलय् अन नवलपरासी केराया न्हिनय् चाहिँ तालिम सिधय्काः छकः चाहिँ जि थ्याक्क नारायणी किनारय् चाः हिँडुबलय् अन यक्व हे खम्बात वांछ्वयातःगु खना का। चुइका यंकातःगु खना, ओहो, थ्व ला तसकं हे मजिल धकाः जिं चाहिँ फोटो कयाः यंका। अले जि महासंघय् वया। अले थ्व खम्बा ला थथे झीसं चाहिँ थ्व वांछ्वये मजिल। गु रेशा पिहां वइगु चिज वांछ्वये मजिल, झीसं थ्व चाहिँ व्यवस्थापन यायेमाल धकाः। अले लिपा चाहिँ महासंघय् नं झी अध्यक्षपिन्सं नं थ्व विषयत झीसं यायेमाः धयागु खँ जुयाः चाहिँ अले जिं थुकित चाहिँ सुरुवात चाहिँ थ्व कथं चाहिँ झीसं सुरुवात यानाका। हजुर। न्हापा चाहिँ छिं तालिम ब्यू चाहिँ दियो, वया न्ह्यः चाहिँ। हजुर। मेगु विषयलय् तालिम ब्यूगु खः, तर थ्व खनाः अले जिमिसं चाहिँ मेगु धयागु छु धाःसा झीथाय् चाहिँ कनिपा जुल, अल्लो, हेम्प, थ्व ज्या चाहिँ सुरुवात जुइ धुंकूगु, तर केराया थुलि सुरु मजूनि नेपालय्, मजूनि जुयाः अले थ्व खनाः चाहिँ जिमिसं हस्तकला महासंघ केराया नं झीसं यायेमाल धकाः जिं थ्व व्यवसायलय् तालिम जक मबिसें, तालिम जक बिल कि मनूत पिहां वनी, मखुला, उकी चाहिँ ज्या दिना वनी धकाः जिं थः हे थुकी लगे जुयाः, अले थन चाहिँ छगू चाहिँ चिकिचाधंगु चाहिँ झीसं नवलपरासी हे जिं चाहिँ थः चाहिँ थाय् कयाः अन व्यवस्थापन यानाः तालिम चाहिँ कोठा दय्काः, मखुला, मनूतय्त अनेक गामय् च्वंपिन्त तालिम यानाः चाहिँ आः कापः दय्काच्वनागु। हजुर, आः चाहिँ कापः दय्काच्वनादिया। थथे आः थ्व ख्यलय् सुरुवातय् चाहिँ छिगुपति लगानी गय् खः, गथे खः, गय् यानाः ज्या सुरु यानादिया ले? खास लगानी धकाः ला, लगानी ला यक्व हे जुइ धुंकल, मखुला। आः झीसं नकतिनि सुरु यानाबलय् ला प्यंगः तान, उकी चाहिँ वार्पिङ ड्रम धाःगु छगू दइ, झीसं अले चर्खात, झीसं ल्हातं चर्खा यायेपछि, का दय्केगुपछि का हे सुरु यानागु खः। अले व का चाहिँ लगानी धयागु झीगु 4-5 लाख ति लगानी यानाः जिं सुरु याना, मखुला। तर छु धाःसा आः व उलिं ला झीत चाहिँ गाः वइ मखु। अले उइत चाहिँ छुं नं सहयोग चाहिँ झीत NGO नं व थ्व ज्या याःगु खनाः चाहिँ खुसी जुयाः सहयोग याःगु दु का। हेल्भिटास नेपालं, हेल्भिटासं झीत सहयोग यात। अले अथे व साथसाथै हानं प्याक्ट नेपाल धइगुलिं नं थ्व ज्या चाहिँ यायेमाः धकाः चाहिँ इन्फ्रास्ट्रक्चर झी छेँ दय्केत मेसिनत चाहिँ छुं मेगु हानं थप मेसिनत चाहिँ ग्वाहालि यानाबिल का झीत। हजुर, धाःसा छितः चाहिँ प्रोत्साहन स्वरूप चाहिँ ग्वाहालि चाहिँ ब्वल। हजुर। ज्या जक यायेमाः ग्वाहालि याइपिं दु धाःगु चाहिँ खः खनी, मखुला। हजुर, ग्वाहालि ब्वल, हजुर। अले आः थ्व गथे आः केरायात चाहिँ आः थाम हये धुंकाः चाहिँ थुकिपति प्रक्रिया गथे खः ले सा? थ्व चाहिँ छु धाःसा जब झीसं चाहिँ केरा लिकाइ, केरा धइगु ला छगू माय् छगू हे जक वइ। अले व केरा लिकाये धुंकल कि व थाम वांछ्वयेमाः का। ज्यालय् मजूगु का झीत, मखु ला। अले व हे ज्यालय् मजूगु चिजयात झीसं प्रयोग याये हयाच्वनागु का, मखु ला। व थामयात झीसं टुक्रा यायेगु, बाला बाला टुक्रा यानाः उइत चाहिँ छगू मेसिन दइ, व मेसिनया नां खः ऱ्यास्पेटर मेसिन धाइ। उकिं यानाः उकी तयाः चाहिँ मेसिनं प्यले यात कि उकी चाहिँ केरा व रेसात पिहां वइ का। अले रेसायात झीसं सफासिफा यानाः प्रशोधन यानाः उइत चाहिँ व रेसायात अले हानं झीसं चाहिँ चर्खा, नकतिनि सुरुबलय् झीसं ल्हातं चर्खा यानाः अनं मेगु इलेक्ट्रिक चर्खा, थथे यानाः झीसं प्रोसेस यानाः का दय्का, मखु ला। अले का नाप नापं अले का दय्के धुंकल कि झीसं हानं कापः थायेगु ज्या यानाच्वना। आः चाहिँ छिथाय् चाहिँ गुलिसित ज्या बियाच्वनादिया ले? आः जिथाय् चाहिँ थन चाहिँ आः थ्व खास चाहिँ थ्व जिगु चाहिँ फ्याक्ट्री धइगु नवलपरासी चितवनय्, चितवनं च्वय् नवलपरासी खः। अले अन झीथाय् चाहिँ यक्व ला मरु, न्हापा ला झीसं लकडाउन न्ह्यः ला जिगु 18म्ह 19म्हसित ज्या बियाच्वनागु खः। तर आः थौंकन्हय् थ्व लकडाउन धुंकाः छुं मनूत कमजोर जुयाः आः थें न्हय्म्ह च्याम्ह जक दु का आःयात। तर व हे सामान चाहिँ हानं काठमाडौंलय् हानं सुइपिं हानं न्याम्ह खुम्ह दु का। अले बजारीकरण कापः चाहिँ उखे दय्कादी, अले थुके काठमाडौंय् चाहिँ सामान दय्कादी। या प्रडक्ट डेभलप, मखु ला, सामान दय्केगु, व मार्केटिङ चाहिँ झीसं काठमाडौंनं थःगु थासं यानाच्वना। आः बजार गय् च्वं ले? बजार ला थ्व ला मरु धइगु मखु, मखु ला। आः थुइत चाहिँ झन झन न्हू न्हू प्रविधि हयेमाःगु दु। बजार ला झीसं चाहिँ थ्व यानाच्वनागु ज्या नकतिनि न्हूगु उत्पादन हे धायेमाः नेपालय्। आः ला मेपिसं नं आः यायेमाल धइगु चायावःगु दु। उकिं चाहिँ थुकी चाहिँ बजार व्यवस्थापन धइगु झीत सामानत झीसं चाहिँ थन नेपालय् जक मखु, पिने नं छ्वयाच्वनागु दु का। छ्वयाच्वनागु दु। आः थथे केराया पतिपाखें सामान दय्केगु धकाः चाहिँ मनूत चाहिँ गुलि तक पत्याः जुल, छिं सामान मियादीबलय् छु दु? आः नेपालया निंतिं ला न्हू हे खः, छिं नकतिनि नं धयादिल, छिं सुरुवात यानादिल, मखु ला, यक्व ला मजुयाच्वंगु अवस्था खः, मखु ला। थथे एक्जिबिसन जुइबलय् या मीबलय् चाहिँ मनूतय्त चाहिँ कन्भिन्स यायेत चाहिँ गय् यानाः धयादी, छु धयादी? यक्वसियां पत्याः जुल? मखु, थ्व छु धाःसा जिमिसं चाहिँ मेला वनीबलय्, मेलाय् थ्व एक्जिबिसनय् भाग कायेबलय् अन गबलें गबलें लाइभ डेमो, मखु ला, थाहां हे हयाः थ्व सामान चाहिँ थुकिया खः, या चाहिँ झीसं फोटो प्रदर्शन यानाः अन क्यना। अले व जक मखु, जिगु अन गु चाहिँ नवलपरासी थ्व दु, कारखाना दु, व कारखानाय् ला थुलि मनूत जस्तै कि गामं गामं, जिल्लां जिल्लां, मखु ला, वइ, वयाः थन काठमाडौंपिं नं वयाः जिपिं अन हे स्वः वये। तसकं तापाःगु थाय् मखु, मखु ला, जूबलय् जिपिं अन हे स्वः वये धकाः थुलि भिजिट वइ। व भिजिट जिगु किताब ला चांग वइपिन्त चाहिँ भिजिट जिं च्वका तयेगु ला जिगु कापि जाया नं मयायेगु का। अले इपिं थः हे अन स्वः वयाः आः थौंकन्हय् मनूत एकदमै थ्व ला यायेमाः धइगु चाहिँ यानाच्वंगु दु। छाय्धाःसा नेपालय् केरा धइगु यक्व हे दु, मखु ला। चितवनंनिसें कैलाली कञ्चनपुर तक ला उलि हे केरा दुगु थाय् जुयाः जिमिसं चाहिँ चितवनय् थ्व सुरुवात यानागु धायेमाः। हजुर। न्हासि कच्चा पदार्थयात समस्या मन्त। हजुर। आः मेमेगु ज्या यायेबलय् कच्चा पदार्थ पिने हयेमाः, थथे समस्या धइगु चाहिँ छितः चाहिँ व समस्या चाहिँ मरु। मरु। आः जस्तै कि अबलय् चाहिँ नाकाबन्दी जुल नेपालय्। व टाइमय् मेमेपिनि चाहिँ व्यवसायपिनि, जस्तै कि धातुया ज्या याइपिं, अयापिनि छु धाःसा व कि र मेटेरियल कच्चा पदार्थ इन्डिया हयेमाःपिं मनूत, चाइना हयेमाःपिनि बिजनेस हे ठप्प जूगु दु। तर व टाइमंनिसें जिमिगु चाहिँ छु धाःसा निरन्तर वनाच्वंगु जुयाः जि एकदमै खुसी का थुकी चाहिँ। हजुर। अले ततां उत्पादन याइपति, अले कापः याइपति चाहिँ भाः चाहिँ गथे खः ले? मेमेगु कापः सिबय् ला पाः जुइ नि, मखु ला भाः? मेमेगु कापः स्वयाः ला, छुं कटन स्वयाः ला भतिचा ठीक हे। तर छु धाःसा नेपालय् गुलि नं आः वइच्वंगु अल्लो, हेम्प, गाँजाया पति कापः, अल्लोया दु नि, सिस्नुया कापः, उया हे समथरय् चाहिँ, उया लेभलय् चाहिँ झीगु नं कापः चाहिँ उलि हे खः वइच्वंगु दु का। थ्व प्राइस नं ठीक हे नं मखुत, तर गु र मेटेरियल चाहिँ नेपालया युज जुल। अझ नं सितिं वनाच्वंगु सामानत चाहिँ छिं चाहिँ फाइनल प्रडक्ट दय्काः चाहिँ मार्केटय् छ्वयाच्वनादीगु जुल, मखु ला। आः थथे ज्या याइगुलिइ चाहिँ आः छिं ज्या बियाच्वनादीपिं फुक्क महिलात हे खः? अप्वः यानाः महिला, छम्ह निम्ह जितः पुरुष नं माः, छाय्धाःसा केराया थाम धइगु तसकं हे झ्यातु। हला, 50 किलोनिसें चाहिँ 100, 150 किलो तक थ्यं वइ। अले उकिं चाहिँ व चाहिँ रिक्सा, गाडी, साइगो चाहिँ गाडी नं हयेत मिजंपिं नं साथ ग्वाहालि माः। उकिं मिजंपिं छम्ह निम्ह जक दइ। अप्वः यानाः जिं चाहिँ गुगु लोकल महिलात जुन गामय् च्वंपिं इमित चाहिँ थ्व चाहिँ ल्हातं ल्हाः ज्वनाः स्यनाः तालिम यानाः इमित चाहिँ झीसं आः इपिं ला छु धाःसा आः थौंकन्हय् मास्टर तकं जुइ धुंकल। मखु ला, जिं चाहिँ मेथाय् गामय् नं आः जिमित स्यनाबि धाइपिन्त, इमित बहिनीपिन्त छ्वयाहःगु यानाच्वना। हजुर, धाःसा आः थुकिपति चाहिँ थ्व छिं केरायापति सामान दय्‌केगुलिं चाहिँ प्रचार प्रसार यक्व जूगुलिं चाहिँ बिस्तारं नं जुयाच्वंगु दु, मेमेपिन्सं नं इन्ट्रेस्ट क्यनाच्वंगु दु। आः तमार मनूतय्‌सं यायेमाल, जिमित तालिम ब्यु धाइपिं यक्व वइच्वंगु दु। आः जस्तै कि आः थौं रामेछापय् सुरु यायेत्यनागु दु तालिम, मखु ला, अथे धादिङय्, अले छगू चाहिँ सर्लाही। स्वथाय् ला तुरुन्त तुरुन्त हे वनेमाःगु दु का। आः विगत 1 वर्ष न्ह्यः धाये, 6 महिना ति न्ह्यः जिमिसं थ्व पोखरा नं च्वय् नं अन नं सुरुवात चाहिँ 1 महिना यानाः अन कापः थाये सुरु जुइ धुंकल। जि चाहिँ थाय् थासय् का सुरुवात यायेमाः धइगु हिसाबं दक्वसित चाहिँ स्यना वयाच्वनागु दु का थौंकन्हय्। ज्याझ्वः WDB स्वयाच्वनादीगु दु, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया डेली ब्रोडकास्ट स्वयाच्वनादीगु दु। थौंया ज्याझ्वःस अन्नपूर्ण ह्यान्डिक्राफ्टया सञ्चालक थुवाः मय्‌जु दिव्यतारा तुलाधरजुलिसे खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। विशेष यानाः वय्‌कलं केराया मापाखें चाहिँ कापः दय्‌काः थीथी सामान दय्‌काच्वनादीगु खँयात कयाः थौंया ज्याझ्वःस खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। जुमय् स्वानाच्वनादीपिं सुयां नं न्ह्यसः दुसा ल्हाः ल्ह्वनादीत इनाप यानाच्वना। सुनानं न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा ल्हाः ल्ह्वनादी फइ। अथे फेसबुक लाइभ स्वयाच्वनादीपिन्सं लाइभ जुयाच्वंगु थासय् न्ह्यसः च्वयादीत दुसा न्ह्यसः च्वयादीत इनाप यानाच्वना। आः तता छिं चाहिँ थथे आः ज्या याःगु झ्वलय् मखु ला, आः सामानया ला समस्या मन्त, र मटेरियल्स ला समस्या मन्त, तर छिगु व्यवसायलय् चाहिँ मेमेगु समस्या चाहिँ गथे खः? आः मेमेगु समस्या धयागु, आः थ्व नकतिनि नकतिनि सुरुवात जूगु जुयाः छुं मनूतय्‌त ला आः थ्व ज्यू ला कि मज्यू धयागु नं छगू चाहिँ मनूतय्‌त ला जुयाच्वंगु दु। तर गुना चाहिँ सुनां चाहिँ प्रयोग याये धुंकल, इमिसं चाहिँ कन्टिन्युटी यानाच्वंगु दु का झीके। मखु ला, थाकु मजू, उकित साथै झीत छुं कटन कापः नं माः, उलि ला झीत थ्व व्यवसायलय् थाकु मखु, तर छु धाःसा आः थौंकन्हय् प्रमोसन यायेगु लागि जक धइथें नं जुयाच्वन, जस्तै कि यक्व थासय् जिं धयानि, व कारखानाय् ला जिगु यक्व हे स्वः वइ का मनूत। आः थौं थ्व जिपिं वये धाइ, का स्वयादिसँ, का थःपिन्सं नं युज यानादिसँ, मखु ला, यानादिसँ का, झीसं तालिम नं बियाः यानाच्वनागु दु का। धाःसा तःधंगु समस्या चाहिँ छिं धयादीगु कथं विश्वसनीयता कायेत, मखु ला, थ्व सामान चाहिँ ज्यू कि मज्यू धकाः चाहिँ व कायेत चाहिँ न्हू जूगुलिं चाहिँ थाकु। भतिचा चाहिँ, तर आःयात विषयलय् न्हापा ला 2-3 वर्ष न्ह्यः ला त जितः थ्व समस्या खः, तर थौंकन्हय् ला थ्व समस्या मरु, मनूतय्‌सं कापः थयाः धइगु सी धुंकल। उकिं चाहिँ जिगु थन कारखाना काठमाडौंलय् नं चिकिचा धइगु छगू सोरुम थःगु छेँय् तयातयागु दु। अले अन वयाः मनूतय्‌सं स्वः वइ, न्याः वइ जूगुलिं उलि चाहिँ थाकु मखु, मरु। आः थ्व केरायापति कापः चाहिँ नि, मेमेगु कापः सिबें छु पाः ले सा? थ्व धइगु छु धाःसा एकदमै नेचुरल चिज जुल, प्राकृतिक मखु ला चिज। झीसं व फीबलय् चाहिँ, उकिया कापः फीबलय् गय् जुइ धाःसा झी चाहिँ इनारय् दु नि, तुंलय् चाहिँ लः चाहिँ चिकुलां क्वाइ, बर्खां ख्वाउँ वइ, मखु ला। थ्वयापति चाहिँ गुण धइगु नं थ्व हे खः। मखु ला, झीसं चाहिँ बर्खां नं फी फु, चिकुलां नं युज याये ज्यू का थ्व कापः। थथे जुइबलय् झी शरीरयात हेल्थ बांलाइ, शरीरयात चाहिँ स्किन टच, झी छेंगू नाप जोडे जुल धाःसा स्किन टच हे उकी चाहिँ एकदमै थ्व कापः चाहिँ झीत चाहिँ फीबलय् आनन्द वइ। व अनुसार चाहिँ उकी मनूतय्‌सं धमाधम आः थ्व चाहिँ प्रयोग यानाच्वंगु दु। आः झीथाय् जक मखु, नेपालय् बाहेक मेमेगु देशय् नं थ्व कापः ला धमाधम यानाच्वने धुंकूगु दु, जस्तै कि फिलिपिन्सय्, मखु ला, जापानय्, अन अन नं झीसं चाहिँ थ्व कापःया प्रयोग याना हइच्वंगु झीसं खं। व कापः उकिं चाहिँ झीसं नं आः बिस्तारं अझ नं झीत नं अझ टेक्नोलोजी मगाःनि थुकी। झी अझ तसकं फाइन नक्सां चाहिँ कापः पिकाये मफुनि। आः झीसं कोट कापः, कमिज कापः ला पिकया, तर गुलि चाहिँ झीसं सालुक पिकायेमाः, व आःतक भचा पिकाये मफुनि। तर अय्‌सां प्रयोगय् चाहिँ यक्व हे वइच्वने धुंकल। हजुर। अथे आः छिं चाहिँ थ्व केरायापति सामान मध्ये नं दकलय् छिथाय् यक्व डिमान्ड चाहिँ छुकियापति दु ले सा? आः गय् छिं ब्याग दय्‌कादी धयादिल, लं दय्‌कादी धयादिल, मखु ला। यक्व डिमान्ड चाहिँ छुकिया दु? यक्व डिमान्ड त आः थौंकन्हय् ला झीसं ब्यागत डेभलप यानाच्वना, डिजाइन डिजाइनया ब्यागत। अले उकी चाहिँ झीसं केरायापति कापः जक दय्‌कूगु मखु कि, केरायात चाहिँ कापःया मदय्‌कसे नं जिमिसं सिन्का दय्‌का, केराया सिन्का दय्‌केगु, केराया सुत्ला धकाः व चिरिचिरि फानाः उकिया चाहिँ झीत म्याट, झीत सुकू धायेमाल का झीसं, मखु ला। हजुर। थ्व दय्‌काः नं झीसं मियाच्वनागु दु। अले उइ साथय् चाहिँ पर्दात होटल होटलया लागि पर्दात सुरुवात यानाच्वनागु दु का झीसं। अले झीथाय् चाहिँ पेटुइत चकति थें म्याट अयाउ चाहिँ एकदमै झीत चाहिँ थौंकन्हय् वनाच्वंगु। अले सिन्कायापति दय्‌काः, उकिया सिन्का दय्‌काः कापः थानाः, अले उकियापति नं झीसं चाहिँ विभिन्न प्रकारया, जस्तै कि वाल ह्याङ खायेपति, टोयलेट पेपर दय्‌केगु, मखु ला, अथे चाहिँ mat, dining mat, dinner mat, थ्वयाउ चाहिँ प्रयोग चाहिँ हइच्वनागु दु का। बाइ प्रोडक्ट नं दय्काच्वनादिया, छिं चाहिँ बाइ प्रोडक्ट्स नं दय्काच्वनादिया। थ्व छगू चाहिँ एकदमै जिरो वेस्ट चिज खः, मखु ला। थ्व जिमिसं चाहिँ छुं हे वांछ्वये म्वाः का थुकी। अले लास्टय् झीत चाहिँ गुलि नं वइपछि, झीसं चाहिँ रफ पछि, वइपछि रेसायात नं झीसं चाहिँ कार्पेट दय्काच्वनागु दु। कार्पेट दय्काः, अले व साथय् चाहिँ उयु नं वेस्ट चाहिँ वांछ्वयेपछि गु हःत ज्यालय् मजू दक्वय् झीसं चाहिँ गड्यौला पालन यानाः भर्मी कम्पोस्ट धाइपिं, मखु ला, यानाः नं व मल पिकयाः चाहिँ यानाच्वनागु दु का। अच्छा, छुं हे वांछ्वये म्वाःल, फुक्क चाहिँ ज्या हेले वः। हजुर। वांछ्वये म्वाः का थुकी। छितः थन न्ह्यसः न्यनादीगु निंतिं लोचन मानन्धर ततां ल्हाः ल्ह्वनादीगु दु। वय्कःयात न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। हजुर। सुभाय्, ज्वजलपा। ज्वजलपा। छितः यक्व न्हू ज्या याइपिं, न्हू प्रोडक्ट न्यने दयाच्वने सापय् न्ह्यइपुसे च्वन। जिगु चाहिँ न्ह्यसः छु धाःसा, बनाना लिफ्स नं अथे नं याये धुन ला, this is natural product, छिं गु धयादिल। हजुर। काठमाडौंलय् थ्व फ्याक्ट्री चाहिँ काठमाडौंलय् खः? मखु, फ्याक्ट्री चाहिँ जिगु चितवनय् का ला। ए, राइट, ओके। सुरुवात ला जिं काठमाडौंलय् यानागु खः, तर काठमाडौंलय् यानाबलय् अन रेसा हयेबलय् झीगु थन चाहिँ चेक पोस्टय् अयाथाय् साबय् थाकुल का दु नि। अले पछि भ्वं माल थथे धाइ जुया, अले जिमिसं चाहिँ चितवनय् खोले याना, गुकी चितवनय् यक्व यक्व केरा दु जुया, व थासय् यानाबलय् जिमित थाकु मजू, मखु ला। अले लोकल मनूत दु, अन च्वंपिन्सं रिक्सा तयाः व गन गन चाहिँ केरा मरु, व काये धुंकी, अन कइ, जिमित चाहिँ थाकु मजू जुया, आः जिमि चाहिँ फ्याक्ट्री हे चितवनय् का। ए, व मेगु क्वेसन छु जुइत्यंगु धाःसा, केरा चाहिँ गनं हइदिया धायेबलय् आः चितवनय् दु जुल, ठीक हे जुल। चितवनय्। व चाहिँ, अले छिं चाहिँ मल्टी प्रोडक्ट चाहिँ ठ्याक्क स्वयेबलय् मल्टी प्रोडक्ट चाहिँ प्रोडक्सन यानाच्वनादीगु थें च्वं। छिं चाहिँ छगूलय्, सिल्भियां न्यनादीगु ला दु, I mean, दकलय् न्हापा गुपति चू धकाः नि। तर जिं न्यने मास्ति छु धाःसा नि, इच्छा बनानाया चाहिँ नि प्रोडक्ट अया बांलाः, मखु ला, चिकुला भेराइटी नं ज्यू, गथे चाहिँ नि, बर्खा भेराइटी नं ज्यू धकाः धयादिल। उकिं चाहिँ छिं पर्सि चाहिँ नि अथे यायेगु चाहिँ नि छुं यानाच्वनादीगु दु ला कि मखु कि, खालि वया चाहिँ नि दुने मेटेरियल जक, फर the clothes making. अथे खः जूसा चाहिँ पर्सि जू जूसा झीथाय् ला यक्व हे चले जुइ ला सायद। अले उकी चाहिँ नि हानं छगू चाहिँ नि जिं थःगु एक्सपिरियन्स धाये मास्ति वः छु धाःसा चाहिँ नि, थ्व यात धाः ला यक्व हे बांलाः। गथे कि चाहिँ नि झीगु नेपाली पर्सि धकाः धाक्का थें न्याःगु दु नि न्हापा। एकदमै चले जू। I mean, 1980s य् चाहिँ नकनकतिनि व धाक्का पर्सि वःबलय् चाहिँ नि, गामं तामाङत, गुरुङतय्सं चाहिँ नि याइगु। व इमिसं चाहिँ नि थाःगु पट्टि, it was little bit, छु धाइ, फाइन मजूगुलिं यानाः मनूतय्सं मखा, मनूतय्सं मन्या। तर जिं चाहिँ नि प्रमोसन याये धकाः प्रमोसन मखु कि, जिं चाहिँ नि व पर्सियात इमित, छु धाइ, इन्स्पिरेसन बीत याये माल धइगु चाहिँ नि अथे नं चाहिँ नि न्याना। तर पिने च्वंपिन्सं मनूतय्सं चाहिँ नि व, as a Parsi, they don't like it because it's too heavy. अय्जूगुलिं अले इमित चाहिँ नि बराबर चाहिँ नि इमित चाहिँ नि अथे यानाः चाहिँ नि मदत बिया। I mean, they did. आः ला यक्व हे बांलाक फाइन वइच्वंगु दु, व पर्सि ला सिया हे ज्यू, उपति हाकु पटासी थें न्याःगु हे खः। तर उकी चाहिँ नि डिफरेन्ट प्याटर्न दु नि, बुटिक प्याटर्न जूगुलिं चाहिँ नि व नं बांलाः। अथे थें छिं चाहिँ नि आः बनानाया चाहिँ नि पर्सिया डिफरेन्ट प्याटर्न वा डिफरेन्ट अथे नं यात धाःसा, कलर चाहिँ नि डिफरेन्ट जुल धाःसा, सायद चाहिँ नि झीथाय् च्वंपिं मिस्त इन्डिया वनाः पर्सि न्याः मवनीगु खइ ला। आः उलि चाहिँ नि छिं यक्व हे ध्यान ला तःगु दु जुइ। तर अले चाहिँ नि आः व हे मेटेरियल, जिं ठ्याक्क खनाबलय् चाहिँ नि मेटेरियल भचा ला थि ला ठीक हे खः। आः व जुइ नं माःगु जुल, झीथाय् चाहिँ नि प्रोडक्ट जुइमाः। नेपाली प्रोडक्ट जुइबलय् नि नेपालीतय्सं न्याइबलय् मखु, छाय्धाःसा ठीक हे धकाः धाइ। व ठीक हे जुइलिं यानाः चाहिँ नि आपाः नेपालय् चले मजू, तर पिने चले जू। आः झी चाहिँ नि यदि छु फ्याक्ट्रीयात चाहिँ नि डेभलप हे यानायंकेगु चाहिँ नि, बांलाक अथे यानायंकेगु खःसा, होप चाहिँ नि कार्पेट फ्याक्ट्री थें मजुइमा, छितः चाहिँ व यायेत, कार्पेट फ्याक्ट्री चाहिँ नि गुलि चले जू न्हापा आः ला चले मजुल। व सिम्पली because it was छु धाइ वा, वर्किङ कन्डिसन चाहिँ बांमलात, इमिसं चाहिँ धिबा ठीक हे यात। उकी चाहिँ हरेक विचार म्यानेजमेन्ट ला छिं स्वया च्वंगु जुइ, तर जिगु इच्छा छु धाःसा नि, छिं थ्व नेपालय् च्वंपिन्त नं न्याकीगु गय्ना खः। ताकि चाहिँ नि झीसं थःथाय् नेपालय् दय्कूगु प्रडक्ट चाहिँ झीसं युज यायेमाः धयागु चाहिँ नि यायेत गथे यायेमाली ले सा? छाय्धाःसा जितः ला थ्व न्ह्याबलें इन्डिया वनाः चाहिँ नि धिबा प्वंकः वनीगु। खास गः जुइबलय् धिबा प्वंकः वनीगु चाहिँ नि जितः नुगलय् स्याः दु नि। तर झीसं चाहिँ नि थःगु हे प्रडक्ट झीथाय् चाहिँ नि गय् याना मजू ले सा, गय् यायेगु खः ले सा धयागु चाहिँ नि आः झीसं चाहिँ जिं छगू न्यनागु सेन्टेन्स छु धाःसा, स्यनीबलय् चाहिँ नि गथे यायेगु धकाः धाइ, तर छु यायेगु ले धयागु मक्यं दु नि, छु यायेगु धयागु मधाः। उकिं चाहिँ नि थ्व छु याये माली ले धयागु चाहिँ नि झीसं बिचाः याना ला कि मयाना, छिगु चाहिँ नि जितः एकदमै, एकदमै नि, I really like the way you are doing it. छिं चाहिँ थ्व यानाच्वंगु एकदमै बांलाः। उकियात चाहिँ नि गथे यायेमाल, झीसं नेपालीतय्त चाहिँ नि थ्व गय् याना युज याकेगु। उलिमछि वुमेन एन्टरप्रेन्योरसिप जिमि केहेँ नं गुलि यानाच्वंगु दु, उकिं नं जिं भतिभति एक्सपिरियन्स, वया नाप वंवं चाहिँ नि एक्सपिरियन्स छु यानाच्वना धाःसा, इमि मिस्तय्सं ज्या याः यक्वं। तर नेपालय् च्वंपिन्सं न्याने मब्यू, छाय्कि व इमिगु म्यानुफ्याक्चर इन्डियनतय् नाप कम्पिट ला याये मफु झीसं। तर व याये गथे ले सा? इन्डियनतय् नं चिपं मेबी मखु ला। अय्जूगुलिं यानाः झीसं गथे यायेमाल, गय् यानाः ग्राहकतय्त चाहिँ नि झीसं, मार्केटिङ is very important झीथाय्। तर जितः चाहिँ नि, छितः चाहिँ नि जिं धाये मास्ति वः, थाला थाकु खला, पिने च्वने धाये ला अःपु, म्हुतु छपाः ला चाहिँ संके सः, तर ज्या यायेत ला थाकु। तर छितः चाहिँ नि थ्व यायेत झीसं नेपालय् च्वंपिन्त गथे यानाः, दु नि, युज याकेगु थ्व प्रडक्ट। थमेलय् वंसा च्वने बनाना लिफ यक्वं दु, यलय् वंसा चाहिँ नि जिं नं खना मेटेरियलत बांलाः नि। छिथाय् चाहिँ नि फ्याक्ट्री वःसा चाहिँ नि, let's just से चाहिँ नि छितः इक्विपमेन्ट माःसा नि, छिं उकियात गथे यानाच्वनागु दु। There are many issues खला, तर जिं धायेमाःगु ला मरु छितः। तर जितः चाहिँ नि एकदमै धाये मास्ति वः, झीसं नेपालय् च्वंपिन्त गथे यानाः युज याकेगु। Let's have the target on the झी नेपालय् च्वंपिन्त टार्गेट याकेगु चाहिँ नि धिबा कम बीमाल ला भचासां, कि मखुसा धिबा अप्वः यानाः मनूतय्सं ला थःगु देशया प्रडक्टय् भतिचा धिबा अप्वः ला बी ज्यू नि, मज्यू ला? त नेपाल, इन्डिया वनाः उलिमछि धिबा खर्च यानाः चाहिँ नि इमिसं न्याः वने ज्यू सा। हजुर। वया छितः धाये धकाः चाहिँ नि बिचाः यानागु खः, तर पर्सि नं छगू वःसा बांलाइगु खः ला? जिं चाहिँ छितः धाये पर्सि, छगू छु धाःसा झी नेपालय् थ्व जित रिसर्च एन्ड डेभलपमेन्ट विषय चाहिँ सरकारया या सुयां नं ध्यानय् मरु। थ्व झी थः हे क्वंनिसें सनाः जिमिसं चाहिँ थुलि तक कापः पिकयागु, थः हे सनाः पिकयागु का। छुं नं झीत सपोर्ट, एनजिओ नं सपोर्ट याःगु, छुं मिसिनय्, छुं कि रिसर्च एन्ड डेभलपमेन्टय् सपोर्ट पटक्क हे मरु का आःतक नं। आः थुकिया लागि जिं देशय् चाहिँ थन झी ल्वानाच्वनागु धायेमाल मखु ला। तर पक्का नं थ्व वर्षय् चाहिँ झीत चाहिँ थ्व झीसं गुलि आः जिं यानाच्वनागु कापः स्वयाः नं बांलाःपति चाहिँ का पिहां वइ चाहिँ थ्व वर्षय् चाहिँ पक्का पिहां वइ जुल का दु नि। आः जि चाहिँ उकी खुसी लगे जुयाच्वंगु दु। आः थ्व पक्का नं चाहिँ 2-3 महिना लिपा झीसं काइत चाहिँ बांलाक चाहिँ आः मेसिनत हया मखु ला, रिसर्च एन्ड डेभलपमेन्ट ला आः सुरु जुइ धुंकल। का थुलि तक पिहां वयेमाः धइगु नं वये धुंकल। आः झीसं व हे मेसिनत चाहिँ आः युटिलाइज यात धाःसा झीत चाहिँ कापः थायेगु, बांलाः कापः थायेगु या सारी धइदिल। अथे हे चाहिँ झीसं कमिज कापः, आः झीथाय् वःगु चाहिँ कोट कापः तक जक वल। मखु ला, ख्वाथो भचा कापः जक वःगु जुया। आः उइत चाहिँ सालु पिकायेगु प्रोसेसय् चाहिँ एकदमै निरन्तर झी प्रयास हे यानाच्वनागु दु। गुलि तक उलि तक मथ्यंतले याये यायेगु चाहिँ जिगु चाहिँ प्रतिबद्धता दु का थुकी चाहिँ। अले मेगु चाहिँ मास्ति वः छु धाःसा चितवनय् गन थाय् लाःगु दु फ्याक्ट्री? चितवनय् नवलपरासी। नवलपरासी। चितवनय् नं ट्रेनिङ बिया, अले अन रिसर्च कायेगु, जिगु आः फ्याक्ट्री नवलपरासी का। अले भिजिट यायेत चाहिँ नि छितः इन्फर्मेसन अथे यायेत चाहिँ नि माःसा? भिजिट यायेत आः जितः धयादिल धाःसा जिं थन धकाः धाये। आः जि चाहिँ तःधंगु न्हापा लकडाउन न्ह्यः ला जिगु यक्व हे मनू दु। आः जिं 5-6 जना जक सुरु यानाच्वना, तर आः उलि जितः गाइ हे मखु। आः जिं बिस्तारं धमाधम थप यायां वनाच्वनागु दु, मखु ला। थुइत चाहिँ छु धाःसा आः जिं चाहिँ कापः, आः चाहिँ व कापः प्रडक्ट ला पिहां वये धुंकल। आः जिगु बांलाःगु कापः चाहिँ गय् यानाः पिकायेगुलिइ जि चाहिँ एकदमै लगे जुयाच्वनागु जुल थुकी, मखु ला। अले जि चाहिँ थौंकन्हय् आः नेपाल हस्तकला महासंघया उपाध्यक्ष नं जुयाच्वनागु उद्योग तर्फं जुया जितः नं आः थौं सम्पर्क चाहिँ विभिन्न थासं वःगु जुया पक्का थ्व वर्षय् जिमिसं चाहिँ का बांलाःगु का हे पिकायेगु चाहिँ जुइ, मखु ला। उकिया मतलब चाहिँ आः थुकी चाहिँ 2-3 महिना लिपा चाहिँ बांलाःगु का पिहां वइ धइगु जिं चाहिँ आशा यानाच्वनागु दु का। याना कन्ट्याक्ट याये छित। हजुर? Telephone number. Telephone number? Telephone number. Telephone number दुसा। एनिवे, जिं, I'll try to find out. छित यक्व यक्व सुभाय् and all the best for your product and everything. आः न्हाचः ततां न्यनादिउ न्ह्यसःलय् चाहिँ छौ चाहिँ नेपालीतय्त युज याकेत छु याये माली? व छकः नं। नेपालीतय्त युज याके माली, जिं ला न्हापा न्हापा ला थ्व कापः बांमलाः, रफ कापः धाइ। अले तर पिने वंपिं मनूतय्सं it's fine, यो थ्व बांलाः, थथे याये माः धकाः धाइ मखु ला। तर नेपालीतय्सं न्हापा थें मखु। तर आः जिमिसं चाहिँ मेलाय् भाग काः वनीबलय् ला न्हापायापिं चाहिँ कन्डिसन मखु, आः थौंकन्हय् प्रयोग हे यायेमाः धइगु नं खनेदत। गभर्नमेन्ट लेभलय् नं आः थ्व चाहिँ सरकारं नं चाहिँ छु 15 निसें 20% चाहिँ अप्वः जूसां झीसं चाहिँ थ्व प्रयोग हे यायेमाः धइगु धमाधम वइच्वंगु जुयाः आः झीत चाहिँ थुकी चाहिँ सरलीकरण जुया वइच्वंगु हे दु का थुकी। हजुर। अथे छितः न्ह्यसः न्यनादीगु निंतिं अञ्जना ताम्राकार ततां नं ल्हाः ल्ह्वनादीगु दु। वय्कःयात नं न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। तता न्ह्यसः तयादिसँ। ज्वजलपा। ज्वजलपा। सिल्भियाजी, सुभाय्। दकलय् पहिला ला दिव्याजीत यक्व यक्व भिन्तुना का, छिं अय् बांलाक यानाच्वनादीगु दु हला। आः व ला जिं न्हापांनिसें छिं स्यू, मखु ला। जुल, गुलि संघर्ष यानादीधुंकल, गुलि याः धइगु स्यू, मखु ला। आः जिं छगू न्यने चाहिँ नि, थुकी मार्केट गय् दु, मखु ला, गन दु। आः छगू जिं झीसं दसौं वर्ष दत का ला छिं थ्व यानाच्वनादिउ। मोर द्यान 10 वर्ष थें च्वं ला। फिलिपिन्सय् वनेबलय् स्वयादिसँ ले, केराया लं धकाः गय् थिके न्यानाः होला। अय्‌पिं झीसं पिकाये मफु। आः छिं धयादिल नकतिनि, आः फाइन वयेत्यंगु दु धकाः धाः। अय् झीथाय् छु अय् पिहां वइ ला? फिलिपिन्सय् वंकि, गय् थिके थिके झीसं छगू स्वनिगः धकाः न्याना हयेका अय् होला। थः मनूतय्त न्ह्याम्हेसिनं न्याना हये। व ला केराया हे धाये मल्वः, मखु ला। उकिं झीसं थथे पिकाये मफु। झीसं नं दसौं वर्ष दयेधुंकल। आः छगू खँ ला छि ला हस्तकलाय् च्वनाः यानाच्वं। व हस्तकलां नं थुकिया लागि ला पहल यायेमाल थें च्वनी, मखु ला। छाय्‌कि थ्व ला झीगु यानाच्वं। आः छु छिगु चाहिँ पिहां वइ? आः फिलिपिन्सय् वःथें, फिलिपिन्सया कापः थें झीथाय् नं वइ ला? सासा व ला टेक्नोलोजी खः, अन हे हःसां नं मखु ला। झीसं, मखु ला। आः जिं गु कापः पिकया, आः व कापः ला छिं नं खं, मखु ला। गु मियाच्वनागु पति। आः थुइत चाहिँ थुसी चाहिँ झीसं चाहिँ यक्व हे कायु, बांलाक का पिकायेगु पति प्रोसेस हे जिं थौंनिसें थुकी एकदमै सनाच्वनागु। आः पक्का थुसी चाहिँ झीसं मेसिनत हयाः याये धइगु चाहिँ कोसिस चाहिँ यानाच्वनागु दु का। व जुल धाःसा ला अय् कापः पिहां वइ। फिलिपिन्सय् दुगु पति कापः ला झीसं नं मथानागु मखु, थन थाय् धुन। तर छु धाःसा एकदमै कस्टली जुयाः नेपालं चाहिँ एफोर्ड हे याये मफु का झीसं। अय्‌जुयाः व कापः मयासें झीसं आः काया दय्‌काः मेगु प्रविधि नं वनेत्यनागु दु का। हजुर, हजुर। धायेबलय् अय् कापः पिहां मवःसा का चाहिँ अथे याये जुल। सुका। का तयार, हजुर। सुका तयार यायेत्यनागु दु का थुसी। जिमिसं एक्सपर्ट जुयाच्वंगु दु थौंकन्हय् थ्व केराया पति, हेम्पया ला यक्व हे जुयाच्वंगु दु हला। लोक्का, हेम्प, थ्व केराया पति गुलि तक एक्सपर्ट मार्केट चाहिँ मार्केटय् चाहिँ झीसं छु धाःसा के व अल्लो हेम्पय् सरह सरह वनेत थ्व नकतिनि झीथाय् प्रचार प्रसार जुल नि। आः झीसं ला रिसर्च एन्ड डेभलपमेन्ट याना दय्‌काच्वना, मखु ला, उलि झी मार्केटिङ पहिला ब्वाँय् मवना नि। तर आः ला झीसं चाहिँ जस्तै कि आः जिगु मानुस हे जुल, मखु ला। साना हस्तकला। जि चाहिँ थः हे मवंसां वय्‌कःपिन्सं चाहिँ थ्व सामान चाहिँ पिने विदेशय् कोरिया, मखु ला, कोरिया जुल, जापान जुल, अन इमिसं चाहिँ वय्‌कःपिन्सं चाहिँ छ्वयाच्वंगु दु का। जिं चाहिँ खासै प्रडक्ट डेभलपमेन्ट यानाच्वना। आः बिस्तारं एकदमै चाहिँ छक्वलं ब्वाँय् वने मफु, बिस्तारं आः वृद्धि चाहिँ जुयाच्वंगु दु का, झीगु पति। यक्व यक्व सुभाय्। आः न्हाचः ततायात नकतिनि अञ्जना ताम्राकार ततां संघर्ष खँ छुं ला पिकानादीगु खः। आजकल छिं हे धयादिसँ, गुलि तक संघर्ष यानादिया? थन तक संघर्ष ला यक्व हे याये माल, मखु ला, अन आः झी ला काठमाडौंलय् च्वंम्ह मनू, मखु ला, असनय् च्वंम्ह मनू, आः अन चाहिँ चितवनय् वनाः तान्वः धाये। मखु ला, वनाः जिगु चाहिँ फ्याक्ट्री खोले यायेत आः जि ला छेँ त्वःताः नं वने माल, मखु ला, हप्तौं हप्तौं मच्वंकं ला ज्या हे मजू, ट्रेनिङ बियाः ल्हाः ज्वना ज्वना स्यना, अले स्यना, इमित स्यने माल, आः मेसिनत स्यनाच्वनी, ज्वरय् याये माल, थाकु व प्लस व स्वयाः नं झीत दक्वसिया थाकु चाहिँ अन दर्ता याना, व थासय् दर्ता यायेत तसकं थाकुल का। व छाय् धाःसा व चाहिँ चितवन धइगु छु धाःसा बफर जोन एरिया धाइ, व चाहिँ पशु चाहिँ गन छुं याये मज्यू चिज जुया। व थासय् दर्ता यायेत स्वरु प्यरु गबलें काठमाडौं, गबलें अन, व जिल्लाय् अन वनाः चाहिँ याः वनेत तसकं हे थाकुल। तर आः व चाहिँ ज्या चाहिँ प्रोसेस चाहिँ सिधल। आः चाहिँ जितः उलि थाकु मजुल, सिधल का। 4 वर्ष न्ह्यः थ्व प्रब्लम चाहिँ तसकं हे जू का। थाकु। छितः चाहिँ प्रशासनिक रूपं चाहिँ झन्झट चाहिँ जू। वन मन्त्रालय वनेमाल थुकी, थ्व वन सम्बन्धी जुया। अले आः चाहिँ थुलि थाकु मजुल, आः झीसं बांलाःगु मेसिन हयाः, मखु ला, टेक्नोलोजी चाहिँ ट्रान्सफर यायेबलय् थुसी चाहिँ यक्व हे स्वयाच्वनागु दु। जिमिसं चाहिँ ट्रान्सफर यायेबलय्। आः पक्का नं थ्व वर्षय् ला का चाहिँ बांलाःगु हे पिहां वइ धइगु जिं नं आशा यानाच्वनागु दु का। हजुर। थुकी स्वयाच्वनागु दु का, हजुर। नापं आः छिं धाःसा धयादीगु, गेलोचन ततां धयादीगु कथं पर्सि तकया पति चाहिँ छिगु नं एम चाहिँ अन तक हे दु। दु, हजुर। अले छाय् धाःसा जिं नं इन्डिया वनाः न्याना या, जिं हे केराया ज्या यानाच्वनागु दु, जिं इन्डिया वनाः न्याना या, न्ह्याबलें जिं इन्डिया वनाः न्याये मफुत। जिं ला नेपालय् च्वंपिन्त मखु ला थ्व कापः दय्काः युज या, प्रयोग याके माःगु दु नि। धइगु चाहिँ जिगु चाहिँ तःधंगु हे आशा का। थुकी चाहिँ जिं यक्व छगू निगू इन्डिया नं जिं स्वया वया। जस्तै कि केरला वनाः अन अयागु कापः थानाच्वंगु, अयागु दक्व झीसं दक्व अनुभव स्वया वया धुन। आः झीत माःगु मुख्य चाहिँ टेक्नोलोजी ट्रान्सफर नेपालय् हये माःगु दु। उकिया लागि चाहिँ जिं जोड बियाच्वनागु दु का। जस्तै कि आः गभर्नमेन्ट लेभलं नं छुं सहयोग यायेगु खँ दु, एनजिओत नाप नं खँ ल्हानाच्वनागु दु। आः छाय् धाःसा थः याकःचां यायेगु पोसिबिलिटी मरु, थ्व भचा इन्भेस्ट हे तःधंगु इन्भेस्ट माःगु जुयाच्वन। अय्‌जुयाः चाहिँ भचा थाकुयाच्वंगु चाहिँ थ्व कारणं चाहिँ जुयाच्वंगु का। धाःसा दकलय् समस्या चाहिँ टेक्नोलोजी छिं धयादीगु। हजुर, टेक्नोलोजी का। जिं न्ह्याथाय् वंसां थ्व हे खँ तयेगु, सरकारय् वंसां, न्ह्यागु फिल्डय् वंसां टेक्नोलोजी झीथाय् नेपालय् बीमाल। कामे छाय् धाःसा थ्व कापःया थायेत झी नेपालय् काठमाडौंलय् च्वनाः थायेगु चिज मखु। गामय् गामय् च्वनाः यायेमाःगु। गांयापिन्त प्रविधि बिल धाःसा अले तिनि थ्व थाहां वइ झीसं। झीसं कापः थाये फइ धइगु। अले दक्वसितं जिं थ्व हे खँ तया, आः चाहिँ सुरुवात जुइ धइगु जिं आशा यानाच्वनागु दु का। हजुर, पक्का नं छिं आशा यानादीगुलिं पक्का नं जुइ धकाः जिमिसं नं छितः भिन्तुना बियाच्वना। आः थ्व हे दथुइ अञ्जना ताम्राकार ततां हाकनं ल्हाः ल्ह्वनादीगु जुल, वय्कःयात न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। हजुर। हानं छकः सुभाय्। हजुर। हजुर। व अथे टेक्नोलोजीया अले मार्केटिङया खँ ल्हायेबलय् न्हापा धागा पर्सि धायेबलय् उलि अछि मजू खला। छिके थे। तर जब राष्ट्रपतिं धागा पर्सि सिल, आः ला 16,000, 17,000, 12,000 क्वंगु ला मदये धुंकल थें च्वं। अथे जूबलय् व चाहिँ छगू प्रचार प्रसार जुल, मखु ला। अथे धइथें नं आः छि ला हस्तकला च्वनाच्वनादी दु, न्ह्यागुसां तःधंगु संस्था दु, मखु ला। आः अथे थ्व झीगु पति थ्व केराइलि नं विभिन्न सेलिब्रिटिजतय्त जुल। आः राष्ट्रपतितय् केराइ तपुलि सः पुइकूसां नं, मखु ला, सायद धागा पर्सि भुइयु थाहां वल नि, राष्ट्रपति छकः सिनाब्यूबलय्। सिनाब्यूबलय्। अथे सभा नेपालं खः। आः वय्कलं ला विभिन्न न्ह्यागुसां धागा सारे सिने यानादिल, मखु ला। अथे धइसं छिकपिन्सं नं थ्व केराइपति नं अथे सेलिब्रिटिजत, राष्ट्रपति जुल, अन वया हिरो हिरोइनतय्त, अमित नं अथे याके दीपति छुं प्रोग्राम तयातयादीगु दु कि मरु, मखु ला, मखुसा तयादीसा गय् जुइ धकाः जिगु छगू थ्व न्ह्यसः। बांलाः हे न्ह्यसः खः, मखु ला। अब हे जिमिसं चाहिँ उकी तक ध्यान मबिसे थौंकन्हय् गय् यानाः का बांलाकेगु, मखु ला। झीत चाहिँ कापः थायेत का बांलाकेगु प्रोसेस हे ब्वाँय् वनाच्वनागु दु का, उकी हे लगे जुयाच्वना का। पक्का नं आः अन धाःथें चाहिँ आः व नं छगू समयलय् झीसं याये मानि, मखु ला। याये मानि। आः कोट कापःत ला झीसं मेलाय् मेलाय् मियाः आः झी वेस्टकोट ला धमाधम सुरु यानाच्वनागु दु। वेस्टकोट। हजुर। हानं जस्तै कि आः थ्व थौंकन्हय् चाहिँ आः थ्व मन्त्रीपिं जुल, मखु ला, सांसदत, थेमिसं चाहिँ पार्टीपिसं वेस्टकोट ला न्ह्याथाय् वंसां न्यापा खुपा च्यापा झिपा मियु ला जुयाच्वंगु दु का। बिस्तारं आः छिं धयादीगु थें थथे यात धाःसा झन बांलाइ। उकिं चाहिँ जिं कापःया हे ध्यान, काय् ध्यान बियाच्वनागु दु का थ्व वर्षय् चाहिँ। आः पक्का नं थ्व का बांलाः धाःसा। फिलिपिन्सय् थें न्याःगु क्वालिटी झीसं पिकाये माःगु दु का हला वास्तवय्। वइ गुलि वइ मार्केटिङ दु। हस्। का, सिल्भियाजी, दिव्याजी, यक्व सुभाय्। हजुर, का, धन्यवाद का। आः नकतिनि आः ततां धयादीगु कथं चाहिँ छिकपिं चाहिँ मेन आःया पति लक्ष्य धयागु काय् बांलाक पिकाये। पिकाये, उकिपाखे चाहिँ ज्या यानाच्वनादिल। हजुर। मुख्य चाहिँ झीत चाहिँ माःगु चाहिँ टेक्नोलोजी, गु थासय् आः फिलिपिन्स जुल, जापान जुल, मखु ला, इन्डियाय् नं दु। व थाय्‌यागु टेक्नोलोजी नेपालय् हयेगु। थ्व वर्षय् चाहिँ जिपिं चाहिँ हस्तकला महासंघं इन्डियाय् थ्व थासय् भ्रमण वनेगु नं म्हिगः म्हिगः तिनि प्रस्ताव नं तयागु दु। व साथै अले झीसं मेसिन नं कायेगु धइगु हिसाबं जिपिं चाहिँ वनेगु धइगु खँ म्हिगः म्हिगः थें प्रस्ताव तयागु दु। व नं टेक्नोलोजी नं पक्का आःयाकनं जुइ जुइ धइगु जिगु आशय दु। नापं आः थथे आः थ्वयागुलिं छम्ह महिला उद्यमी जुयाः चाहिँ नेपालय् ज्या यायेत चाहिँ वातावरण गथे खः ले? वातावरण ला झीत उलि थाकु मजू, मखु ला। आः झीसं ला छु धाःसा जि ला हस्तकला महासंघया जू जुया जितः ला ज्या यायेत उलि थाकु मजू। आः झीसं, जिं चाहिँ केराइ जक हे मखु, अल्लु, हेम्प जस्तै, मखु ला। आः झीसं कनि जुल, गुलि नं झीके रेसा दु चिजत गुलि फु उलि प्रयोग हे हयेगु चाहिँ यानाच्वनागु दु। आः थौं हे तिनि नं जिमिसं कनि पायु स्वांयु ट्रेनिङ जिमि गुथि खलकय् थौं सुरुवात याना, मखु ला। अथे हे जिमिसं चाहिँ केतुकी, रामेछापय् वनाः केतुकी चाहिँ, केतुकी धइगु झी हात्तीबार धाइ, उइत नेवाः भाषां छु धाइ का केतुकीत? नालु, नालु धाइ का। खला, उकिं नं झीसं चाहिँ कापः थायेगुलिं अन चाहिँ का पिकायेपछि चाहिँ प्रोसेस हे वनागु दु का। झी रामेछाप जिल्लाय्। हजुर। व जक मखु, हजुर। केरा नाप नाप अले गुँ अलैंची, यलयापछि खोलायु नं कापः पिकया, व चाहिँ सिन्धुपाल्चोकय्, अथे विभिन्न जिल्लाय् गन गन झीसं चाहिँ थ्व प्रयोग झीगु रेसा दु, व थासय् झीसं उइत चाहिँ छ्यला वइच्वनागु दु का झीसं। हजुर। छिं धयादी कथं यक्व चाहिँ छु ज्या चाहिँ प्राकृतिक रेसालिसे स्वापू, हजुर, उकी सतिना चाहिँ ज्या यानाच्वनादिया। केरा बाहेक नं मेमेगुलिं नं यानाच्वनादिया। अथे आः थथे आः छिं न्हाचः धयादी तालिम नं ब्यू वना धकाः धयादिल, सुरुवातय् छिं तालिम नं बियादीगु जुल, आः नं बियाच्वनादीगु दु। मखु ला, तालिम ब्यू वनेबलय् चाहिँ, गामय् गामय् वनेबलय् चाहिँ गामय् च्वंपिं मिस्तय् पति अवस्था गय् खंकादी? गामय् चाहिँ उद्यमशीलता विकास यायेमाः धकाः चाहिँ गुलि तक जनचेतना दु? मखु, अन चाहिँ एकदमै द ला अझ धायेमाल धाःसा थन काठमाडौंलय् स्वयां नं गामय् हे अःपु का ज्या यायेगु। छाय् धाःसा वय्कःपिन्त ला जिमिसं चाहिँ इमि ला घर दैलो कार्यक्रम थें जुल नि, हला। छेँ छेँ वनाः ब्यू जुया वय्कःपिं एकदमै खुसी। पहिला ला सुरुइ अचम्म चाइ, हला। थ्व याःगु नं दय्केगु ज्यू ला, जिमिसं ला केरा धइगु ला, जस्तै केरा अप्वः यानाः ब्यू जुया, केरा धइगु ला सिरलके वांछ्वयेगु, किसित नकेगु चिज थयाः पिहां वइ धइगु जिमिसं सि हे मस्यू धकाः धाइ इमिसं, मखु ला। उकिं चाहिँ जितः चाहिँ थाकु मजू, थुकित चाहिँ झी जिल्ला जिल्लाय् झीसं चाहिँ स्यनेत पहिला भतिचा ला झीत थाकु, गुम्ह मनूत गुम्हं हरेस नइपिं दइ, मखु ला। गुम्हं पारिवारिक रूपं हे वये मफइच्वनी, अय् चाहिँ दइच्वनी मिस्तय्पाखें। तर छु धाःसा आः गामय् वनेबलय् झन हे इपिं चाहिँ खुसी। अन चाहिँ झीसं चाहिँ थासय् थासय् आः कमन फेसिलिटी सेन्टर धायेमाल। अथे यानाः चाहिँ झीसं चाहिँ आः सुरुवात यायेगु पछि चाहिँ प्रदेश सरकार नाप नं खँ ल्हाना वइच्वनागु दु का। धाःसा छिं धयादी कथं बरु थन स्वनिगलय् उपत्यका दुने थाकु। हजुर, बरु थाकु। छाय् धाःसा थनयापिं मनूत अप्वः चाहिँ थ्व ज्या स्वयाः नं, मखु ला, उद्योग स्वयाः नं इपिं चाहिँ सर्भिसय् लगे जुइ, मखु ला, जुइ जुल, गुम्हं पिहां हे वनी जुल। अय्‌जुया थाकु, बरु गामय् वनेबलय् हे समूहगतं चाहिँ ज्या याकेगु लागि चाहिँ गामय् हे अःपु जितः। यानाच्वनागु दु। आः वय्कःपिन्त जिं तयार याना, आः नं आः पिने छ्वयेगु, मेथाय् जिल्लाय् छ्वयेगु पछि चाहिँ आः सुरुवात याना का। इमित, बहिनीपिन्त। धाःसा थाथासय् चाहिँ छिं तालिम ब्यूब्यूं वय्कःपिन्त हानं चाहिँ ट्रेनर यानाः चाहिँ पिने छ्वयाच्वनादिया। छ्वयातु, हजुर। आः चाहिँ तताया चाहिँ आःतकया अनुभवय् चाहिँ समपय् धायेगु खःसा छुं धयादी ला? आः खास झीत चाहिँ नेपालय् व हे चाहिँ टेक्नोलोजी हे मुख्य जिं ला मेगु धाये मखु। यदि झीपिं चाहिँ आः थथे डेभलप यायेगु खः धइ जूसा टेक्नोलोजी हे माः ज्यू आवाज ला न्ह्याथाय् वंसां जिं थ्व हे आवाज उठे च्वनागु दु। सरकार नाप नं थ्व हे, मखु ला, गुँ जस्तै कि एनजिओत नाप नं छिमिसं चाहिँ थथे जिमित थुकी सहयोग जुल धाःसा झीगु नेपालय् गां गामय् दक्वसिया विकास जुइ धकाः चाहिँ जिं न्ह्याबलें थ्व हे खँ चाहिँ कयाः धयाच्वनागु दु, मखु ला। उकिं चाहिँ गलि नं झीत चाहिँ थ्व हे टेक्नोलोजी चाहिँ थ्व थासय् एप्रोप्रिएट का छिमित चाहिँ क्यने धकाः धाल धाःसा, अले व थासय् वनाः हे झीसं स्वयाः व हे अनुसारं झीसं दय्केगु प्लान चाहिँ व हे अनुसारं थुकिसक इन्डिया वनाः थ्व थाय् थासय् चाहिँ चाःहिलाः नं झीत चाहिँ गुलि तक झीसं याये फइ धइगु नं स्वयाच्वनागु दु। कायु प्रोसेसय् धमाधम वनाच्वनागु दु। उकिं थें नापतिं ला उलि थाकु मजुल। थाकु छगू ला जिं पार हे जुइमाः का जिगु। मखु ला, व टाइमय् व हे कम्पनी दर्ता यायेत साप हे थाकु का। थाकु, तर आः छु धाःसा आः ला झी सुरुवात जुल, झीगु मनूत नं ट्यालेन्ट जुया वये धुंकल। मखु ला, जूबलय् झीत उलि चाहिँ न्हापा थें थाकु मजू, तर आः छु धाःसा थासय् थासय् वनाः झीसं याये माःगु दु का थुइत। धाःसा छिं चाहिँ दकलय् थाकु पति छगू पति मोमेन्ट धइगु चाहिँ कम्पनी दर्ता हे खत। कम्पनी दर्ता, हजुर, हजुर। दर्ता हे थाकु का। छाय्धाःसा मिसापिं खः, मखु ला, पिहां वने माल, चितवनय् वने माल, चितवनय् जक वना मगाः, व नं चाहिँ वन मन्त्रालय वनी, अथे थथे वनेबलय् व टाइमय् साप हे थाकुगु चाहिँ याये धुन, मखु ला। आः व सिधः जुयाः झीत चाहिँ उलि थाकु मजू। आः मनूतय्सं सि नं सिल, ए थ्व ज्या धइगु। आः नकतिनि सुरुवातय् आः खइ ला मखइ ला दक्वसिगु व हे म्हुतुइ हे थ्व का। थथे याःगु नं कापः बने जुइ ला? मखु ला, वांछ्वय् चिज थथे याःगु नं बने जुइ ला धइ। आः जिमिसं व हे गामय् नमुना रूपं कापः जक मखु, वेस्टय् वंगु चिजयात अझ नं भर्मी कम्पोस्ट, गरेवाला पालन यानाः मल नं दय्का बिया। अले गु चाहिँ केरायागु चाहिँ थाम ब्यूपिं मनूतय्त नं थ्व चाहिँ केरा का थथे याःगु मल दय्केगु धकाः झीसं स्यनाः थःपिन्त हे इमि मल नं दय्केगु रूपं नं अब गांयात चाहिँ सुरुवात यानागु दु झीसं। अथे थथे आः छिं चाहिँ केरायागु पति कापः दय्के न्ह्यः चाहिँ व थां चाहिँ अथे सितिं वनाच्वं, मखु ला, छिं न्हाचः धयादिल। कि धाःसा अथे आः वय्कःपिन्त ला इन्कम जेनेरेसन जुल नि, मखु ला, न्हापा अथे वनाच्वं। वय्कःपिनिगु चाहिँ अवस्था छु दु ले? जस्तै कि खास थ्व चाहिँ छु धाःसा छमा निमा केरां झीत गाः मखु। चितवनय् धइगु झी चाहिँ काठमाडौंलय् केरा व्यवसाय याःपिं मरु, छाय्धाःसा झीथाय् थाय् मरु, तर चितवनय् ला केरा व्यापारी धकाः यक्व हे दु, व्यावसायिक संघ हे दु केरायागु। अले व केरा इमिसं छकः छकः लइबलय् ला इपिं ला ट्रक ट्रक हे केरा पिछ्वइ। अले व टाइमय् ला अन व केरायागु पछि खम्बा ला यक्व यक्व हे दइ नि, बिघा बिघा याइ इमिसं, मखु ला। व टाइमय् ला केरा व गन वांछ्वयेगु ले इमि? इमिसं ला मल दय्केगु बाहेक ला इमिके उपाय मरु। अले व हे जिं चाहिँ नारायणी किनारय् वांछ्वयेत खनागु थ्व हे कारण, मखु ला। आः मल दय्की, अथे व याना, कुइ याना, फाले याना, तर आः झीसं चाहिँ थ्व व्यवसाय यानाबलय् मनूतय् नं न्ह्यलं चाल। जस्तै कि इमिसं थाम ला प्रयोग याये खन धइगु चाहिँ जुयाच्वंगु दु, मखु ला। थ्व ला का जिमि वांछ्वये तये थाय् मरु, थ्व यंकी धाइपिं यक्व हे दु का। तर छगू बखतय् आः झी केराया कापः हे वल, बांलात दक्वस्यां हे जुल धाःसा ला केराया थामयात नं मनूतय्सं छमा नं वांछ्वयेत दुहां स्याइ, मखु ला। उकिं नं वय्कःपिन्सं नं हानं इन्कम जेनेरेसन याये खनी नि। याये खनी। अले व हे मल नं दय्का बियाच्वनु, स्यना बियाच्वनु जूबलय् झीसं चाहिँ अले व साथसाथै अन चितवनय् रामपुर कलेजं नं व यानाच्वंगु दु का। मलया स्यनाच्वंगु दु जुयाः झीत मलय् चाहिँ उलि चाहिँ प्रब्लम चाहिँ मरु का धाःगु। मजुल का। हजुर। धाःसा फुक्क थासय् चाहिँ छिं धयादीगु कथं वेस्टेज नं मनी वः धकाः चाहिँ फुक्कस्यां चाहिँ इन्कम जेनेरेसन पाखे वने फुगु पति छगू नं धयागु थ्व नं खः। हजुर। आः लिपा लाक तता छुं धयादी। ज्यू, खास चाहिँ अब एकदम खुसी लगे जुल हला। छिकपिन्सं चाहिँ थुकी चाहिँ सःता। आः गु ज्याइत चाहिँ टेक्नोलोजीत चाहिँ ट्रान्सफर यायेबलय् गु देशं गनं नं झीत छुं नं चाहिँ थ्याउ क्यनेगु इच्छा दु धाःसा झीत थुकी चाहिँ सहभागी जुयाः थुइत गय् याना फु थुइत चाहिँ नेपालय् नं थ्याउ कापः बांलाकेगु एकदमै यो चाहिँ मला उकी चाहिँ उद्देश्य चाहिँ बांलाकेगु कापः थुक्का चाहिँ किन वेस्ट मजुइक झीगु चाहिँ गुलि नं दु प्राकृतिक रेसात मला झीसं चाहिँ खेर मवंकेगु लिए झीसं चाहिँ कोसिस याये, न्ह्याथाय् वनाः नं, मला न्ह्यागु जिल्लाय् वनाः नं मनूतय्त स्यनाः थ्व चाहिँ कोसिस याये चाहिँ जिगु चाहिँ एकदमै चाहिँ इच्छा का। उकी लागि चाहिँ जस्तै कि आः जिं केरा यानाच्वंसा झीथाय् ला विभिन्न दु नि, मेगु प्रयोग नं दु, जस्तै कि मैले चाहिँ केतुके जुल, झीथाय् रामधने जुल, विभिन्न आः उकी चाहिँ छु धाइ, केरा, अलैंची, दक्व, थ्व चिज दक्व छुं हे वांछ्वये म्वाःक यात धाःसा झीत देश विकास जुइत नं झीत अःपुइ, मखु ला, अःपुइ। उकिं चाहिँ थ्व टेक्नोलोजी ट्रान्सफर हे जिं चाहिँ मुख्य जोड बिया, सुनानं गनं नं झीत का थ्व चिज थन दु धयागु जूसा जिं चाहिँ स्वना, मखु ला, थुइत चाहिँ गय् याना फु उलि बांलाकेगु चाहिँ कोसिस चाहिँ याये धइगु चाहिँ जिगु मनंतुना जुल। हजुर, तता थौंया ज्याझ्वलय् मुंगु ई बियादिल, यक्व जानकारी बियादिल, छितः जिं आपालं आपालं सुभाय् देछानाच्वना। नापं छिगु पति गु प्रतिबद्धता छिं प्वंकादिल, गु पति केराया निंतिं चाहिँ गुलि फु उलि छिं पिने वनाः नं टेक्नोलोजी हयेगु पति प्रतिबद्धता प्वंकादिल, उकिया निंतिं चाहिँ ज्या सुथां लायेमा थ्व भिन्तुना नं देछानाच्वना। हाकनं छकः ज्वजलपा। हस्। थुकी बजारीकरणया नं सुनानं ग्वाहालि दुसा, मखु ला, झीसं थुकित नं साथ बिल धाःसा अझै झीसं गुलि आः यानाच्वनागु स्वयां नं यक्व याये फइ, मखु ला, यक्वसित ज्या बी फइ, यक्व जिल्लाय् जिल्लाय् वनाः याये फइ। आः छगू जक जिल्ला मखु, आः झीसं गु ज्या यानाच्वनागु जुयाः ला विभिन्न जिल्लाय् हे न्ह्याबलें का, म्हिगः तिनि झीथाय् कञ्चनपुरयापिं वयाः तालिम बीमाल धकाः धाःबलय् इमित स्यनाबी। अथे दक्वसित स्यने फयेमा झीसं, मखु ला, स्यनाः थ्व विकास जुइमा धइगु चाहिँ जिगु चाहिँ इच्छा का। हजुर, हाकनं छकः सुभाय् दु। ज्याझ्वः व नेवाः अर्गनाइजेसनया WDB स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वःस अन्नपूर्ण ह्यान्डिक्राफ्ट्सया सञ्चालक थुवाः मय्जु दिव्यतारा तुलाधरजुलिसे खँल्हाबल्हा यानागु जुल धाःसा थौंया WDB ज्याझ्वः क्वचाय्केगु ई वये धुंकूगु जुल। उकिं थौंया ज्याझ्वः थन हे क्वचाय्के च्वना। ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं, जुमय् स्वानाच्वनादीपिं सकसितं सुभाय् देछासें थौंया थ्व WDB थन हे क्वचाय्के च्वना। सुभाय् लिसें ज्वजलपा। सुभाय् का, दक्वसितं।